ଦେଖିବି ଛୋଟିଆ ତୁମ୍ଭର ସମର କୌଶଳ ଆଜି ହେବ ରାମ ରାବଣର ସମ୍ମୁଖ ସଂଗ୍ରାମ। ଆଜି ହେବ ସମ୍ମୁଖ ସଂଗ୍ରାମ। স্তব্ধ হুয়া মূর্খ লম্পটি রাবণ। ব্যর্থ ছুটিয়া শ্রীরাম লক্ষ্মণ পড়িছু সম্মুখরে মোর ভাঙ্গি দেবী তোর সেই গর্ব দম্ভ টাণ অহংকার। ধুরম মুহিতর জম আজ তু হইছু পাতরে ঘোড়া করুথির পিপি তমর সরিত ভিতর নামরে বীর কুম্ভকর্ণ করিল নিধন সমর সমদল ওলাও ছবিশ সরকারে হইতু সমান ভিতরে ছাড়নারি পাই স্বর্ণলঙ্কা ভুই ছাড় बड़ी बड़ी कहना आज भांगी देवी तोहर पाऊ बड़ी बड़ी कहना युद्ध को हेउ बड़ी बड़ी कहना যেতে যেতে মারি ছুবিরা পছন্দ হয় মোহরা तोर भाई पुरा अटे को भगन अटे की अबीर मुखरे कहू बड़ी बड़ी कहना इंद्रजित तो देश पुत्र वीर शक्ति नुहे पापिष्ट সাহায্য করিল সকিলে সফল মর দাও বড়ি বড়ি कहना লক্ষ্মণী ভৌরি তোর বড় প্রীতি করিয়া লক্ষ্মণী ভৌরি তোর বড় প্রীতি করিয়া দর কথা রখিলু বংশ বুড়াইলু তা কথা রখিলু বংশ বুড়াইলু ভাসে নরসিংহ যাহাকু কহু বড়ি বড়ি कहना এই নির্বন্ধ ছটিয়া বৃথা বাহস্ফোটে নহে প্রয়োজন উঠাস্ত এই চৌজি শক্তির পরীক্ষা। বেশ অছু আম্ভে প্রস্তুত
পরাজয়ে পলায়ন বন্ধে পড়ি পথ খুঞ্চা তৈছি পাপিষ্ট যাও যাওরে নির্পথ ছটিয়া ফেরিস तुम्हारा ফ্যাকটকে মনর পাশরে দিও মন বিস্মিত প্রবল প্রতাপে কোন ভাই যাদের দেখলে ধরে নেত্র তা দেখে অন্তর হেউছি ব্যতীত মোহর কুহতু ভাই কাহি পাই রণতল আসিবা পড়াই কুহতু ভাই কাহি পাই রণতল আসিবা পড়াই ଆପଣଙ୍କର ବାହୁର ବିକ୍ରମ କେହି ନ ଜାଣିଥିଲେ ମଧ୍ୟ ଏ ଅଥମ ଲକ୍ଷଣ ଜାଣିଅଛି ଭାଇ କୁହନ୍ତୁ ଭାଇ କାହିଁ ପାଇଁ ରଣତଳ ଆସିବା ପଳାଇ କୁହନ୍ତୁ ଭାଇ ଭାଇ ଖାଲି ଗୋଟିଏ ରାବଣ କାହିଁକି ଭାଇ ଗୋଟିଏ ରାବଣ ମାରିବାକୁ ସମକ୍ଷମ ଅଛି ତୁମ ବାଣୀ କୁହନ୍ତୁ ଭାଇ କାହିଁ ପାଇଁ ରଣତଳ ଆସିବା ପଳାଇ ମତେ କୁହନ୍ତୁ ଭାଇ କାହିଁ ପାଇଁ ରଣତଳ ଆସିବା ପଳାଇ ଭାଇ ସତେକି ଅଧର୍ମର ବିଜୟ ବାନା ଉଡ଼ିବ କୁହନ୍ତୁ ଭାଇ ଭାଇ ଲକ୍ଷ୍ମଣ ଭାଇ ଯାହା ମୁଁ ଦେଖିଲି ରାବଣ ରଥରେ ବିଶ୍ୱାସ ନ ହୁଏ ଲକ୍ଷ୍ମଣ ବିଶ୍ୱାସ ନ ହୁଏ ବନ୍ଧୁଙ୍କର ହେଲେ ଭାଇ ଲକ୍ଷ୍ମଣ ଆପଣ ରାବଣ ରଥରେ କ'ଣ ଦେଖିଲେ ଭାଇ କୁହନ୍ତୁ ଭାଇ ଶୁଣିବୁ ଲକ୍ଷ୍ମଣ ହଁ ଭାଇ କ'ଣ ଦେଖିଲି ମୁଁ ରାବଣ ରଥରେ ଶୁଣିବୁ କୁହନ୍ତୁ ଭାଇ ତେବେ ଶୁଣ ଭାଇ সমুদ্রে বন্ধ বাঁধিবা ভাই ছেলা অকরণরে রে বীর লক্ষ্মণ জগৎ জননী অম্বিকা তার রথে পুরা দুষ্ট রাবণ করে সে মৈত্র সৈন্য সেনা নিয় ফেরাই অযোধ্যাকু ফেরি জানে বিভীষণরে রে বীর ভরতকু বুঝাইণ দেবুরাজ
বিরল লক্ষণ রাবণ রথরে মো জগত জননী অম্বিকাକୁ ଦେଖିଲି ଲକ୍ଷ୍ମଣ ରାବଣ ରଥରେ ମୁଁ ଜଗତ ଜନନୀ ଅମ୍ବିକାକୁ ଦେଖିଲି ଭାଇ ମାତା ସାହାଯ୍ୟ ହୋଇଛନ୍ତି ରାବଣ ସପକ୍ଷେ ଭାଇ ଚିଣି ନ ପାରିବି ରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଚିଣି ନ ପାରିବି ରଣ ରାବଣ ବିପକ୍ଷେ ଚିଣି ନ ପାରିବି নদী সরে মতে বুদ্ধিবাট কিছু এ চতুর্দিগ চাহিলা মাত্রকে মতে দিশে অন্ধকার সখা তুমি মতে কিছু উপায় দিও সখা মতে কিছু উপায় দিও তুমি মতে কিছু উপায় দিও প্রভু এথিপাই তুমি ন হুଅ চিন্তিত প্রভু সখা এথিপাই তুমি ন হুଅ চিন্তিত পণ্ডিত জনে কহিছন্তি শাস্ত্রে যত ধর্ম তত জয় এই ধরাধামে যেপরি গুরু শুক্রাচার্যଙ୍କ বাক্যে মাহেশ্বরী মন্ত্রে বিমর্শ করিছি দেবী মাহেশ্বরী ঠিক সেইপরি প্রভু ঠিক সেইপরি आम्भे मध्य दुर्गा पूजा करिबा ठाकुरे सखा आम्भे मध्य दुर्गा पूजा करिबा सखा तुमे देखिबा प्रभु निश्चय दय महेश्वर होइबे प्रसन्न ओ प्रभु निश्चय दय महेश्वर होइबे प्रसन्न किंतु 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 पुणी कोन सखा किंतु पुणी कोन धर्म पथे माता किबा नहेबे साहाय्य निश्चय होइबे साहाय्य प्रभु सखा निश्चय होइबे साहाय्य सखा प्रभु तेबे कुह सखा किपरि करिबा आमे मातांकर पूजा मते कुह सखा कुह तेबे सुनन्तु प्रभु आहे दया निकेतन शुणन्तु दास वचन देवी पूजा नियम करुछि बखान हे सताष्टोत्तर पद्म होइथिब नीलवर्ण पुनश्च निखुण करिया नयन हे नाम स्मरिण हे नाम स्मरिण नाम स्मरिण हे नाम स्मरिण दुर्गा मंत्रे करी ध्यान पुणा न होइब पद्म कले माता आवाहन कंपिब सन हे
तुम वाक्य सत्य जेबे सखा विभीषण तेबे केउठु पाइबी मो 108 नीलपद्म पुणी किए देव मते ताहार संधान सखा किए देव मते ताहार संधान मंत्री बर जानिछ कि ताहार संधान ध्वज धारण रघुवीर कदन धारण नीलपद्मथि बसन पाइछु संधान त्रिकुट पर्वत मध्य स्थले सरोवर नील सरोवर बोली नामटी ताहार जपे धरिया शस्त्र भक्ति सुधे हृदय गले होई मौका पद हमारे गले जतन मिलाई अभिष्ट साधन केबे पुनराय त्रिकुट पर्वत मध्य स्थले सरोवर औ नील सरोवर बोली नामटी ताहार सेहिठारे अछि 108 नीलपद्म मंत्री बर कहिले सेहिठारे अछि 108 नीलपद्म हेले सखा जहार मनरे केबे हेले नथिबो गर्व केबे अहंकार से का जाई नै आसी परिबो त्रिकुट पर्वत मध्य 108 नीलपद्म हेले सखा ए संसार मध्य रे की अछि सखा जहार मन रे केबे हेले नाही गर्व किबा अहंकार न पारुछि जानी मो सखा न पारुछि जानी मो मन रे जा हेउछि संदेह हनुमान ही कार्य करिबे संभव प्रभु दियंतु आदेश प्रभु से ही कार्य करिबे संभव सखा प्रभु तुमे ठीक कहिଛ मारुति मन रे केबे हेले नाही गर्व अहंकार से कार्य निश्चय करि परिबे पूरण कुह मारुति जाई नै आसी परिबो त्रिकुट पर्वत मध्य से 108 नीलपद्म कुह जाई नै आसी परिबो प्रभु करंतु आशीष प्रभु तब नाम धरी अविलंबे तब कार्य करी पूरण हाँ प्रभु अविलंबे तब कार्य करी पूरण तेबे जाओ रे मारुति जाओ शीघ्र जाई नै आस त्रिकुट पर्वत मध्य से 108 नीलपद्म जाओ मारुति जाओ जय श्री राम जय सीताराम।